राम राम, राम राम बेटा, धर्मराय जी की, पोपा बाई की। सुण लियो। तो भाई, धर्मराय जी पोपा बाई बहन भाई हा, बहन भाई हा, अन रोई में टोगड़िया बाछड़िया चरावता, अन रोई में रहता। छोटा बहन भाई, धर्मराय जी तो स्वर्ग लोक को राजा बण गयो। अर बहन है जकी बापड़ी बा एकली रेगी, टोगड़िया बाछड़िया चरावे, जना वो भाई सूकण लाग गयो, थकण लाग गयो। बहन देख कर बोली के भाई दो ही बहन भाई, तू थके कूकर है या? के भाई थकूं नी के करूं, मैं तो वे धर्मराज जी जको स्वर्ग लोक को राजा हो गयो, अर तू एकली रह जना मने तेरो फिकर है। के फिकर क्यां है? मने कुआड़ कोठड़ो चिणा दे, अर मैं मेरी बैठी हूँ टोगड़िया बाछड़िया चराऊँ, अर राज पोपा बाई गो लेखो राई रही गो, अर हूँ मेरी चराबो करस्यो। तो भाई पण तो वो कुआड़ कोठड़ो चिणा दियो। तो बा बहन तो बठे टोगड़िया बाछड़िया चरावे अर बो आ स्वर्गलोक को राजा। आथण आवे जना एक समय राजा आपको शिकार खेलण गयो। गयो जना आगे भाई वा बैठी बाड़ी। राजा उठ गयो और वो कह के दृष्टि, परने परने तू। जना के तू मरत लोक को आदमी है, हूँ धर्मराज जी की बहन हूँ, राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो। अर तू नेड़ो ना आई। जना वो तो भाई जबरदस्ती देख कर बोलियो तने ले छूं। तो वो तो बिने ब्यार ले गयो, ले गयो ना आगे आपको छह सात राणी बाबा बैठी बैठे, बिठाण दी जना बा तो हाथ में तिणकलो और यां फिरती फिरे, राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो, राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो। तो बा तो आपको या करती फिरे। या ना वे राणियां देख बोली, देखो राजा राणी ल्याई है। एरा ई आला हूँ ईम आवे, री आला हूँ इन आवे। तो बा तो भाई राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो। राजा अब ले आया, वो तो कचेड़ी उठ गयो। धर्मराज जी आया जना बा झूंपड़ी तो सुनी। वण देख बोलिया, हाँ, देख ले के, जबरदस्ती ले गयो दुष्टी कोई, वण बिने सपने में कई बिना ठा के पड़े। तो वो तो भाई राजा से धर्मराज जी तो गयो सपने राजा के, गयो जना आगे देखे ना, पहली तो बाग बगीची, अर अच्छा आपका महल मालिया, जहाँ देख कर बोलियो के भाई, और राजा के भाई, वो कुण है? को के मैं भाई। हाँ, दूसर वण देख कर बोलियो भी हो तो या तो राजा को छोड़े कोनी। दूसर गयो जना आपको आगे गधां की लीद पड़ी, कुड लागेड़ा, कीकरां की सुला, अर सेज के बिछायोड़ी, मैं सुला गडे, देख कर बोलियो तो बस नुरगलोक, सुरगलोक दिखालियो, लोई राजी नदी बगे, नदी बगे जना ओ हो हो, ओ के हाल है? जना वो देख कर बोलियो को के हाल है, फलाणो फलाणो राजा है, धर्मराज जी की बहन ही, अर बिने ब्याह जायो। तो ओ बिने एक कीकरां री सूल पर सोणो सी, अर ई नदी माखर टिपासी, कीड़ां की कुंड में रेड़सी, अर आ लीद है जकी इने खाणी पड़सी। जना वो देख कर बोलियो, आंख उघड़ी, कहे, हाँ, हे महाराज, आ कूकरी खिंडे ही। खिंडे जना देख कर बोलियो, भाई, अजे तो बिने ल्यायो है, अर किन्या ज्यूं बेटी ज्यूं करके बिने बिंगी सागण जगह ही, अर महल चिणा के बिने छोड़ गया है, बेटी करके हाथ फेर गए, राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो, अर बिने छोड़ दिया है। तो करसी चिरता के भाई राजा के करी बामण की बेटी लेर भाजियो, राजा के करी बामण की बेटी, ता तेरी लीद खिंड दी, दुनिया चिरता करसी जोई। जना का वो तो के अब खिंडा दियो। और तो दूसरे दिन आपको वो तो साधु वो भेष धार आपको सगळे नगरी में फिरियो, तो सगळे ही कवे भाई, कहे, देखो वो राजा कहे के करी बामण की बेटी लेर भाज गयो, बामण की बेटी लेर भाज गयो। या करते करते बा सगला चर्चा हुई जण वा तो खिंडगी, तो वो एक बठलियो लीध पड़ी। पड़ी तो वा दूसर आयो, सपने में गया धर्मराय जी जणा देखर बोल्या, और तो बाग बगीची चोखी, अर सारी खिंडगी, अर एक बठलियो लीध खुडी पासे पड़ी। जणा देखर बोल्यो, ए महाराज, और तो सारी खिंडगी, आ इत्ती क्यां खातर रेगी, को खाईजे नी? के को खाईजे नी के, अण एक लुगाई हंकारो भरियो कोनी, बूढ़ड़ी है, गांव के कड़खे। अर बण हंकारो भरियो कोनी, अर बा जे हंकारो भर ले, तो आ तने खाणी कोनी पड़े। के ओ हूँ राजा हूँ नगरी को, अर वो हंकारो अब भरा द्यूं। तो राजा तो गयो। दूसरे दिन फिर वो तो डर आपको साधु को भेष बणार सगळे फिरियो, फेरी बीं कन गयो। के जण बा बैठी चरखो काते बरण बरण आपकी राम राम करे। जण देखर बोल्यो, बिछ्या घालो बिछ्या, न बा बिछ्या घाली। घाले जणा कहे बूढ़ड़ी, कहे, देखो नगरी का राजा के करी, बामण की बेटी लेर भाज गयो, बामण की बेटी लेर भाज गयो। तो बण तो काना में तो फुआ दाब लिया, अर कह्यो, करी जकई भरी, तन तेरी बिछ्या हूँ काम है, अर बिच्छी ले जा बिछ्या, अर उड़ जा। तो वो फेर हंकारो भरावे, तीसर फेर भरायो तो तीसर चौथे भरिया कह्यो तो बण हंकारो को भरियो नी। हंकारो कोनी भरियो जणा वो तो जना उठ गयो। फेर वो सपने गयो जण भी और तो कुआ न बावड़ी न से, अर बाग बगीची, हरियो भरियो। के और तो है बण आ कहे लिए जीती और क्यूकर पड़ी? जणा कह्यो आ कहे बण हंकारो कोनी भरियो बूढ़ड़ी, अर आ राजा तने लीध खाणी पड़सी, खाणी पड़सी। आ धर्मराय जी की बहन ही पोपा बाई, तो आच्छी तरह बींको महल चुणागी, नौकरां ने कह्यो भाई, अर छोड़ आओ इने बेटी ने। बेटी के सिर पर हाथ फेरियो, छोड़ गयो। तो भाई बा तो आपकी बठे बैठी, तो बा तो आपकी कहे राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो, राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो। तो धर्मराय जी आया ना बहन बैठी, देखर बोल्या, भाई धर्मराय जी, बात पोपा बाई की बात सागे सुणीजे। धर्मराय जी के नाम हूँ तो न्याव निसरणी, चिड़ी कागलो, दियो बाती करगे, अरे एक महीने बात सुणो, बैसाख के महीने, बा वो बांटो तो सुवासणी ने द्यो, बामण ने द्यो, वो देणो पड़े। अर पोपा बाई के नाम हूँ तो भाई एक मांग लियो, अर सजे बीतो आपको तीवड़ हुए तो तीवड़, सूट हुए तो सूट द्यो, अर राई को भरेड़ो खोपरो, अर वो बिने कुंवारी किन्या ने देईजे, तो वो बिने द्यो बामण की बेटी ने। तो भाई आ धर्मराय जी की बात है बेटा, अर कोई सुणो तो कहे भाई राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो, राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो। आ बात है बेटा धर्मराय जी की, आ बात सुणीजे तो सुणो। राम राम, राम राम, राम राम।